ई सारेगामा हम भोजपुरी एगो मुहिम निकलले रहे कि जितना भी छोट आर्टिस्ट बने जेकरा प्लेटफॉर्म नहीं मिलत वो एगो व्हाट्सअप नंबर जारी कैले रहे। ओकरा पे बोलले रहे कि अपन जोन भी आर्टिस्ट बने 2 मिनट के वीडियो अपन बना के व्हाट्सअप से हमारा बुझा था कि 55-60 हज़ार आदमी भेजले रहन, लेकिन कंपनी के मोटो रहे कि 5 आदमी के सेलेक्ट करे के रहे। तो फिर हमारा के फ़ोन आई रहे कि सिलेक्शन राउर हो गई। तोहर धूप लेखा चमकेला जान, दिलवा में तार भीतर खनकेला जान, तोहरा लेखा नइखे पूरा कोनो जिलावा में, हाँ जिलावा में जब हंसेलू तो बस जालू दिला। मोहब्बत कर गई अखिया ना धड़कन के खबर लागल, मोहब्बत कर गई अखिया न धड़कन के खबर लागल। से भाग ले रहन ओकरा में 55 से 60 हज़ार आदमी भाग ले रहन, जोना में कंपनी 5 आदमी के सेलेक्ट कैले रहे। 55 से 60 हज़ार। तो अभी हम पहुँच गए बानी ब्रह्मपुर प्रखंड के अंतर्गत एगो ऐसा सुपर स्टार के भी जौन की आजकल सारेगामा हम भोजपुरी पर एकदम सुर्खी में बनल बने। भैया से आज बहुत सारा मुद्दा पर बात कराइम और चैनल से कैसे जुड़नी सारेगामा हम भोजपुरी से इहो जानाइम और बहुत सारा बात कराइम। तो आई भैया से सीधे मिलाओ तनी। सबसे पहले भैया हमारा चैनल में राउर स्वागत बाटे जी। नमस्कार बा सबके, जो रुआ चैनल के माध्यम से जे भी हमारा के देखा था सबके नमस्कार करो तनी। हम जानल चाहतनी पहले कि रौरा पहले से गाना गावत रहनी है कि ना? गाना तो हम बचपने से गावत नहीं, ऐसे स्कूल में भी पढ़त रही तो कुछ फंक्शन होत रहे तो गावत रही। ओकरा बाद हमार रुचि और बढ़ल तो हम एकरा के थोड़ा और बढ़ई नहीं और फिर अभी गाने चलत आटे। एकरा से पहले गाना गईले बनी सारेगामा हम से जुड़ला से पहले? हाँ गईले बनी गाना गईले। अच्छा सारेगामा हम भोजपुरी पर कैसे जुड़नी, कैसे वहाँ ई सारेगामा हम भोजपुरी एगो मुहिम निकलले रहे कि जितना भी छोट आर्टिस्ट बने जेकरा प्लेटफॉर्म नहीं मिलत वो एगो व्हाट्सअप नंबर जारी कैले रहे। ओकरा पे बोलले रहे कि अपन जोन भी आर्टिस्ट बने 2 मिनट के वीडियो अपन बना के व्हाट्सअप नंबर पे भेजे के तो इससे हमारा बुझा था कि 55-60 हज़ार आदमी भेजले रहन, लेकिन कंपनी के मोटो रहे कि 5 आदमी के सेलेक्ट करे के रहे। तो फिर हमारा के फ़ोन आई रहे कि सिलेक्शन राउर हो गई बटे। ओकरा बाद कंपनी हमारा के लखनऊ बोले रहे स्टूडियो राउंड खातिर। ओकरा बाद वही से सिलेक्शन भइल तो फिर हम मुंबई गई रही। तो में जो इवेंट भई रहे ओकरा में वो सब जानते बनी 2 नंबर पर विजेता बने। हाँ। अच्छा सारेगामा हम भोजपुरी में रौरा गईनी तो सारेगामा अब हम भोजपुरी से रौरा बेनिफिट भइल बा का प्रॉफिट बाटे ओकरा ले? बेनिफिट ई भइल बा कि सारेगामा से हम जुड़नी तो 50 गो गाना के कंपनी एग्रीमेंट कैले बिया। हर महीना प्लेटफॉर्म कोनो धरैला से कि ना? प्लेटफॉर्म धरैले बिया। अभी तो कंपनी अपना माध्यम से हर एक मंथ में एगो गाना रिलीज करी। 50 गो गाना के मोटो अपना चैनल से सारेगामा हम से? हाँ अपना चैनल से सब कंपनी के खर्चा रही। कंपनी स्टेज प्रोग्राम भी प्रोवाइड करवाई। तो मेरा और बाटे या शेयरिंग बाटे 70 और 30% के। सारेगामा हम पर हर मंथ एगो गाना राउर छोड़। हाँ अभी गाना बहुत बढ़िया गाना आवे वाला बाटे। अच्छा जब स्टूडियो एजा लखनऊ गईनी तो ओजा गाना कौन गईनी? गाना हम गईले रही यूट्यूब पे जारी भई रहे। हम की हो जाए 2 लाइन। अच्छा गाना रूप तोहर धूप लेखा चमकेला जान, दिलवा में तार भीतर खनकेला जान, तोहरा लेखा नइखे पूरा कोनो जिलावा में, हाँ जिलावा में जब हंसेलू तो बस जालू दिलावा में। यह गाना गईले रही हम। अच्छा भैया सारेगामा ऐसे भोजपुरी में अनेकों सुपर स्टार बाणे, बहुत सारा सुपर स्टार भी आयल हुई, लेकिन अनेकों सुपर स्टार के द्वारा रौरा का लाभ मिलल हटे? अभी तो फिलहाल जर्नी स्टार्ट बाटे। लाभ अभी मालूम चली कैसे कि अभी हम एंट्री कैले बनी तो अभी लाभ थोड़ा कुछ दिन बीती ओकरा बाद मालूम चली हमरा। अभी ओमे तो आयल होखियन जब बहुत सारा सुपर स्टार। कलू जी आई रहन गेस्ट के रूप में, सम्मानित भी कैले। हाँ तो उन लोग के द्वारा अभी कुछ ना अभी कुछ नहीं भेल। आगे राउर का विचार बाटे? आगे विचार है बा कंपनी संग एग्रीमेंट भइल बा गाना करे के बाटे एकदम। हाँ गाना करे के अपन अलग हट के अपनो ऑफिशियल पे काम करे के बा। भोजपुरी में पहले जो लोग गीत गईले बानी कोनो चाहम की हो जाए? अच्छा एगो पवन सिंह के गाना बाटे हम गा के सुना देते नहीं वो सबके।
मोहब्बत कर गई अखिया ना धड़कन के खबर लागल। मोहब्बत कर गई अखिया ना धड़कन के खबर लागल। ई रूपवा के असर ना हो प्रीतिया कर गई पागल। मोहब्बत कर गई अखिया न धड़कन के खबर लागल। अच्छा सारेगामा हम भोजपुरी में कोनी तो कितना मने सदस्य भाग ले रहन ओकरा में? ओकरा में 55 से 60 हज़ार आदमी भाग लेले रहन, जोना में कंपनी 5 आदमी के सेलेक्ट कैले रहे। 55 से 60 हज़ार में 5 आदमी के? हाँ, ओकरा में हम 2 नंबर पे आइल बनी। 2 नंबर पर हो रहा। हाँ, फर्स्ट रनर अप बानी हम। बाकी जाते जाते सारेगामा हम भोजपुरी और अपना प्रति का कहम? बस ये कहब कि पब्लिक से यह रिक्वेस्ट बा कि अपन प्यार बनैले रही। आगे बहुत गाना आवे वाला बा, तो प्यार के दरकार बाटे, हमरा प्यार चाहिए बस। देवी गीत के अभी माहौल चले वाला बाटे, काहे से कि अब थी दुर्गा पूजा आवे वाला बाटे, तो का एकरा में धमाल करते? पूरा सीजन जौन भी सीजन आई ओकरा अनुसार भी गाना आई, जैसन पब्लिक के डिमांड रही कंटिन्यू अब भोजपुरी में बन रहम। हाँ, कंटिन्यू अब रहब हम जी। बाकी वीडियो कैसा लागल रौरा लोग अपन राय कमेंट बॉक्स में जरूर दे हम जा। जय हिंद।